वन सरू करेन कतरा आसाती रे को, अतरा आसाती वन पूरो करो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी दिमो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 7मो हारीती देवरी वातेउन ध्यान करते जावा। अतराज कोनी, 9मो हस्से माती सदा थोड़सेक वातेउन ध्यान करला। दिमो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 7मो हारीन वांचरो छूं, सेवेन आचो सांभळो। तमेन छाज जे सेमा कतो विश्वासेमा, वातेमा, ज्ञानेमा, मदद करेमा, हमार वास्ता तमेन छ जको प्रेमेमा तम धनेवाळ छो। प्रेमेती छ जे ये सेवामा सदा तम दाता रो, दल दकाळणो कन कुंतरे छा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी विश्वासुलेने पौलु कतराईको घणो मेचलरो छे। विश्वासेमा, ज्ञानेमा, वातेमा, प्रेमामा, सेवामा वो घणो फैलन छे। लपण मासिदोनिया संगमेरनै भेट देर बारेमा वो घणो फैलनो कन पौलु आशा कररो छे। 8मो हारीमा छ जको ये वातेउन सांभळो, एर कारण म काई नेव कररो कोनी, मदद करेने परल कतरा आसाती छ को तमेन दकाळन तमार प्रेम कतरा सासो को मालम करलेन कोशिश कररो छूं कन पौलु भक्तिदार केरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देर बारेमा कोरिन्थीर विश्वासुल कुकन छ को उंदेन वो परीक्षा करलेन देखलोणो कन पौलु कुंतरो छे। मासिदोनिया संगमे वाळेने दिकाळताणी तम सदा देवेन देर बारेमा उंदेरनै रो कन कोरिन्थी वाळेन पौलु केरो छे। लपण कतरा देवेन देणो कन कचुको खबर पौलु को कोनी, पण पूरो दलेती कतो मोटो दलेती कुशीती देवेन देणो कन देवे ढेंती आशीषेन पावणो कन पौलु आशा कररो छे। एर बारेमा पौलु उंदेन काई हक दिनो कोनी। देवेर सेवामा केनी कनाई सदा जोरबारी किदो कोनी। एर आंगे आचो मनेती रेताणी देवेन धोकणो समनक छ जको हापण आचेन देखताणी सिकल जूं रेणो कन पौलु कोरिन्थी वाळेन केरो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 9मो हारीमा छ जको ये खबरेउन सांभळो, कसना कतो प्रभु येसु क्रिस्तुर कृपा कसेको को तमेन मालम। वो धनेवाळ रती ओर गरीब भाईर कारणे तम धनेवाळ वेणो कन तमार वासे वो गरीब वेगो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सांभळे की खबरेउने हापणेन सेन प्रेम करो जको प्रभुरो दया हापणो पर आशीष कतराईको मोटो छे। ओरो कृपा कसेको को परको आचो वळको। वो धनवाळो रती हापण कारणे वो गरीब वेगो। हापण वासु प्रभु से देनाको। सारी सृष्टिने ओर मुंडेर वातेती पैदा किजोको प्रभु हापण वासुज काई छेनी जेरनै ये जगेमा पैदा वो। महिमार ओर स्वर्गलोकेने छोड़ देताणी पापेर सरापेर ये मलकेमा वो कुंवार छ्वारीर मरियार पेटीमा केन जलम लीदो। बेतलहेमेमा गावडीर कोटामा येसु प्रभु पैदा वो। येसु हापण वासु कतरा घणो गरीबपणेन खेवो को वन हापण के सकानी। येसु नजरेतेमा मोटो वेन यरूशलेमेर बारे हापण पापेर वासु वन ऊज लचारी वेन सिलवार माते लगु नवन रो। ओर आचो दयार गुणेने, ओर प्रेमाने, ओर सिलवाज हापणेन रुजु कररो छे, दिकाळरो छे। हापण पापेर वासु येसु प्रभु मरन हापणेने नियतदार करेर वासु ऊ हाटो उठो। हापण वासु वो सिलवान चढ़ो। हापणेन प्रेम किजोको येसु प्रभुरो प्रेमा सासी कतराईको मोटो प्रेमा। स्वर्गलोकेने हकदार करेर वासु येसु वो कलवरी सिलवामा चदगागो। पापेर वडिती मरगे जको हापणेने ओर मौतेर वडिती बंचाड़न शाश्वत जीव देर वासु जीवनेरो देव छ जको येसु मौतेन चाकिरो वो। येसु देव हापणो पर दिकाळो जको कृपा प्रेमा सासीज कतराईको मोटो अचमकळारो वेताणी छे। देवेती दुश्मणीर नै विरोध वेन पापेमा अंधारेमा बंचर जको हापणेने प्रेम किजोको येसुरो प्रेमा सासीज अचमकळारो विचित्र वेन छे। कोरिन्थी विश्वासुलेने पौलु देवेर कृपा कतरा मोटो छ को हरदे कररो छे। आजेर दाड़ो देवेरी वातेउन सांभळे जको भाईबंदो, देवेर कृपान दिकाळरो छे तमार उंपरे। ओरो कृपा न रतो हापण बंचन रानी। देव हापण जीवनेमा घरेमा किजोको मेलेउने हरदे लाताणी देवेन स्तुति करो, महिमा करो। नियतदारेर उंपरे, बेनीतीर उंपरे देव ओरो मोटो कृपान दिकाळरो छे। देवे ढैंती हापण पायो जको मेलेर बदले हापण देवेने काई देन छांको, काई देरे छांको, जेर जकोज आचो परकन देखलो। देव आपण जीवनेमा दाड़ी मेल कररो छे, ओर मेलेर वडीतीज आजेर दाड़ी लगू आपण बंचरे छा। 2मो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 10मो हारी। ए वातेमा मार सोच ईज, तम गोजको वर्षेमा सरू किजेने ए वर्षेमा पूरो करेर आचो। ए कामेने सोच किजको तमज अगड़ीर जेर वासे कामेन करन पूरो करो। भाईबंदो, कोरिन्थी संगमेमा छ जको विश्वासुल मदद करेर वासु भेट गोळा करनो कन करार कर लिदे। देवेर आच कामेर वासु विश्वासुल आचो करार करनो। करार न करजो काटो घट, करार न रजो कुणसी काम सदा समोर वेनी कन आपणेन सेन सदा मालम। जनार जनाज देवेर काम आचो हारीती चालजो आचो करार आपण करलेणो। वर्षे रेटे सरू किजको कामेने करां कन किदजको करारेने जरूर पूरो करनो कन पौलु उंदेने हरदे कररो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 11मो हारी। वन सरू करेने कतरा आसाती रेको, अतरा आसाती वन पूरो करो, तमेन छजेतीज पूरो करो। भाईबंदो, सामळेकी वातेउने वो किजको करार नई, कामेन पूरो करनो कन पौलु केरो छे। करार करेरो कतरा घणो वेन छको, वो करारेने पूरो करेरो सदा अतरा घणो वेन छे। आपण करांजको वाते, केजको वाते, कामेर वडीती करताणी दिकाळणो कन पौलु भक्तिदार सीख देरो छे। देवेरी वाते प्रचार करेरोज कोनी, प्रचार किदजू बंचेरो सदा रास घणो वेताणी छे। किजको करार नई, करांजको वातेर नई, आपण जीवणो चाल न रतो, से सदा नकाम वछे। आपण वातेमा, कामेमा, प्रभुन आपण मोटपण करनो, महिमा करनो, ई काम विश्वासुलेर वडीतीज रुजु करनो। हनु न करांतो विश्वास कन कजको मरगो जको आदमीर नई छे। काम छेनी जको विश्वास मौत वेन छे। आचो करार रेणो, वो करार नई करनो। देवेन देर बारेमा आपण घणो वेरजू मोटो दलेती देवेने भेट देणो। 2मो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 12मो हारी। तम देणो कन आसा करो तो, तमेन छजे माईती तम कांई दोचो को, ओर कारण देव तमार भेटने लेल पण तमेन छेनी जेर कारण कोनी। भाईबंदो, देवेन भेट कूं देणो को, ई हारी आपणेन सीख देरी छे। देवेने भेट देर बारेमा अगड़िया आपण मन तयार वेन रेणो। कतो मोटो दलेती देवेन दजको खातर वछे, देव अंगीकार करलछे। आपण ताकतेती घणो कोनी पण आपण घणो वांजू देवेन देणो, धनीवाळ घणो देणो, गरीब छ जको कमती देणो कन कोनी पण तू घणो वेरोजू तोन छजे माईती देवेन भेट देणो। देव कनाई सदा केरी ढैंती तोन छेनी जको द कन केनी। देवेन भेट चढावणो कन केरी ढैं सदा बाकी साकी काढेर छेनी। तू बाकी साकी काढन देवेन दस्तोई वन वु अंगीकार करलेनी। तोन कांई छको, कतरा छको, वन पक्कोई मालम। जेर वासुज तोन छजे माईती देवेन देणो। देवेने भेट देर बारेमा अगड़िया ग्वार ग्वाणी दोई वेन, एक वेन, मोटो दलेती वो घणो फैलजू देवेन देताणी देवेन महिमा करनो। जेर वासुज 12मो हारी हनु केरी छे, तम देणो कन आसा करो तो तमेन छजे माईती तम कांई दोचो को ओर कारणे देव तमार भेटने लेल पण तमेन छेनी जेर कारण कोनी कन पौलु भक्तिदार केरो छे। 2मो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 13मो हारीती 15मो हारी ताणु छ जको ये वातेउन सामळो। तमार उपरे भारी मेलन परलेन होळी करनो कन म हनु कररो कोनी, पण तमेने अब अस्मान छे, जेर वासे छेनी जेन मदद करेरो आचो, पछ तमेने न रजना उंदेन अस्मान रतो वो मदद करछे। हनु करतो दोई बरोबर वेजा। ग्रंथेमा लखमेले जू अस्मान गोळा करलिदी जेने जादा रो कोनी, दसेको गोळा किजेने अस्मान कम वो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळेके खबरीउने अस्मान गोळा करलिदी जेने जादा रो कोनी, दसेको गोळा करलिदी जेने अस्मान कम वो कोनी। इस्राएल्युल जंगलेर यात्रामा रजना मन्नाने गोळा करलिदे जको खबरेन पौलु भक्तिदार आते हरदे लारो छे। जे दाड़ेर खुराकी वो दाड़ज इस्राएल्युल गोळा करलेणो। एकादोणा कुणी आसा करताणी घणो आसाती घणो गोळा करलतो ऊ लारे दाड़े केनी काम देनी जू वेजावछे। हर एक दाड़ हर एक आदमी परबातीज मन्नान गोळा करलेणो। ई देवेर हारी, देवेर नियम। कमती गोळा करलिदी जेने मन्ना कमती वो कोनी, जादा गोळा करलिदी जेर ढैं घणो वो कोनी। ए वातेमा छ जको फरक कांई कतो, देव देरो जको खुराकी सेन से ढैंची छे, ढैंसी रेरोज कोनी, सेने बरोबर रछे। हनुज देवेर कृपार उडीती घणो आशीष पायो जको उंदेर छजे माहिती दुसरेउन देणो, मदद करणो, वातेती केरो कोनी, कामेती सदा हापण दिकाळणो, छ जको छेनी जेन देताणी सहायम करणो, उंदेन चाव जको देणो, हनु एकीर सुख दुखेमा उज्जको हासो लेलेणो, ईज विश्वासीर आचो हेवा, एकीन एक मनेती रेणो, एक शरीरमा छ जको भागीर नई, एकज कटमाळीती छ जूं रेताणी प्रभुन हापण धोकणो, महिमा करणो, यरूशलेममा छ जको पवित्र आसाउने, उंदेन छेनी जको देन कोरिन्थीर विश्वासुल प्रेम दिकाळणो कन पौलु उंदेने देवेर वातेउती सीख देरो छे, मालम करो छे। दिमो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 16-17 हारीमा छ जको ये खबरीउन सांभळो। तमेन मदद करेने हम कतरा आसाती छां को, तीतुन सदा अतरा आसा दिनो जको देवेन हम धोकरे छां। हमार अर्जेने वो खुशीती लेरोज कोनी, पण मदद करेने कतराई को खातर वेन तमाडे जावणो कन ओर ऊज मनेमा घट कर लिदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, कोरिन्थी विश्वासुलेने दर्शन वेने उंदेर ढैं पौलु तीतुन मेलो। कोरिन्थी विश्वासुलेर उंपरे पौलुन सासे कतराई को घणो मोटो आसा छे, अतरा घणो आसा तीतुन सदा छे। देवेर सेवामा छ जको सेवकेउने असो एकज मनेरो आसा रेणो, यरूशलेममा छ जको विश्वासुलेने कांई रेणो को वो देर वासु पौलु कतराई को घणो आसाती छे। वोज आसाती तीतु सदा छे। पौलुन तीतु एकज मनेती देवेर सेवामा छे। देवेर सेवार बारेमा, देवेर कामेर बारेमा ये दोई सदा एकज मनेती रे। आजेर दाड़ूमा छ जको देवेर संगमेउमा पौलु तीतु सरीक एकज मनेती रेवाळ विश्वासुल, सेवक, भक्तिदार छावणो। एकज मनेती तीतु रेताणी कोरिन्थी संगमेमा छ जको विश्वासुले ढैं पूरो दलेती जारो छे। भाईबंदो, देवेर सेवामा छ जको सेवक कुकन रेणो को, कुकन चालणो को, पौलु अत केरो छे, आचो हारीन दिकाळरो छे। जेर वासुज देवेर कामेने पूरो दलेती करणो, देव देखरो छ कन करणो। अगडीर पेतरुर उतरम 5मो हस्सो 2मो हारी। देव तमेन दिनो जे गोरली ढारेने गोलावरियार नई रेन देव कुंत जूं ओर खातरे नई ढारेन चरावो, लपण उन खातर न वजूं मत करो कन पेतरु भक्तिदार केरो छे। भाईबंदो, ये हारीमा हापण देखरे जूं संगमेन चलाव जको मोट आच रेणो, मोट आदमी रेतोई, सेवक वतोई, बोधा करेवाळ वतोई, विश्वासुल छ जको से सदा देवेर वातेर नई चालणो। अतराज तीतुन छ जको मोटो आसाने पौलु देखताणी भारी खुशी पारो छे, प्रभुन स्तुति करो छे, महिमा करो छे। देवेर सेवामा मोट कुकन रेणो को, नानक्याउन को देवेमा मोट करणो को, हिम्मत देणो को, पौलु भक्तिदार दिकाळरो छे। दुसरीउमा छ जको आचेन देखताणी आंकी बळेरो पवित्रेउन छाजेनी। संदुकेर वाटेमा छ जको पवित्र मोटो चाडो दलेती रेणो, ह्यासेर मनेती रेणो, ओ भक्तिदारेर वडिती, ओ भियार वडिती, ओ राचेर वडिती, म हनु सेवामा छूं कन कजूं गवाई दजू रेणो। दिमो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 18मो हारी। आच खबर प्रचार करेर कामे वासे से संगमेती मान लेलदो जको हमार भाईने ओती सदा मेलरे छां। भाईबंदो, कोरिन्थी संगमेने तीतुती सदा उज्जेक भाईने मेलरे छे। देवेर सेवामा दी तोई भळन रेणो। कोरिन्थी संगमेवाळ गोळा के जको भेट छे, यरूशलेममा छ जको पवित्रेउने व्यांटेर वासु उंदेडेन छ जको भेट लेन आयेर वासु तीतुन उज्जेक भाई निकळन गे। ए भाईर नाम कांई छ को अत लके कोनी। लपण ओ भाईमा छ जको आचो गुणने, आचो हेवाने अत लके। तीतुर साथ निकळन गो जको भाईने संगमेर वच्चे आचो गवाई छे। आच खबर प्रचार करेमा मोटो नाम काढ मेलो छे। देवेर सेवामा एर सरीक भाई ओर रेणो। विश्वासुलेर उंपरे पौलुन छ जको बोझा सासी कतराई को मोटो छ को ओर सेवार उडिती, कामेर उडिती रुजु वेरो छे। देवेर सेवामा ई मारो तारो कन कांई सदा रेर छेनी। संगमेने आचो देखेवाळ मोट आदमी घ्यानेती रेताणी मोटियारीउने देवेर सेवामा आचो मदत दजू, चलावजू, हुशारीती रेणो। दिमो कोरिन्थीर उतरम 8मो हस्सो 19मो हारी। हम मदत करेने कुंतरे छां कन दकाळेने हम प्रभुने महिमा जोगु ई प्रेमेर सेवा करते रां जना हमाती वाट चालेने संगम एन नियम किदो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की खबरीउने आपण कांई करां तोई से कामेमा देवेर नामेन महिमा आवणो। कोरिंथीर विश्वासुल उंदेन छजे मायंती भेट दत्तोई, यरूशलेमा छ जको गरीब छ जको भाईबंद भेट लेलतोई, पौलुन ओर साथ र जको ये से भेटीउने गोळा करलेन यरूशलेमेन लेन जावतोई, ये सेर वडिती सेमा प्रभुर नामेनज महिमा आवणो। देवेर सेवामा से सदा हांसु लेताणी छे। सेवेन एकज मनेती रेणो, एकज मनेती सेवान करणो, देवेर खातर आवजु करणो, आपण खातरेने सोचेने पाकतीमा मेल देणो, छोड देणो। दिमो कोरिंथीर उतरम 8मो हस्सो 20मो हारीती 22मो हारी ताणु छ जको ये वातेउन सामळो। ये पीसाने व्यांटन देर रीतेर कारण कसेकी वाते नावजु अस्मान हुशारीती छां। देवेर मुणागज कोनी, आदमीर मुणाग सदा कुण समोरको ऊ करेरोज हमार सोच। जेर वासे हमार भाईन हम उंदेत सदा मेलरे छां। कतराईको हप्ता वने परचो करन मदद करेन तयार रच कन मालम करमेले छां। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, पौलुर सोच सासी कतराईको मोट वेताणी छे। गरीब छ जको भक्तिदारुने मदद करनो कन क जको पौलुर आशा वेताणी छे। भेट गोळा करेमा वो भेटने देमलेमा हम अस्मान हुशारीती छां कन पौलु केरो छे। दिमो कोरिंथीर उतरम 8मो हस्सो 23, 24मो हारीमा छ जको ये खबरीउन सामळो। तीतुर कारणे ऊ मार सोबतेर काम करेवाळो, तमेन मदद करेने माती भळन काम कररो छे। ओती सदा जाव जको परल भाईबंद संगमे सामुती रेन क्रिस्तुन महिमा लारे छे। हम तमार कारणे बड़ाई करेरो समरोज कन से संगेन आचो मालम वज्जु तम उंदेने तमार प्रेम दिकाळो। मार प्रेमीर भाईबंदो, कोरिंथीर विश्वासुल उंदेर प्रेमाने आच कामेर वडिती दिकाळणो कन पौलु कुंतरो छे। प्रेमा कन क जको कांईको वाते लगूज दिकाळेरो कोनी। देवेन देर बारेमा, भेट देर बारेमा उंदेर प्रेम समोर छ कन रुजु वेणो। प्रेम सेन खम छे। असो प्रेमा कोरिंथी विश्वासुल दिकाळणो कन पौलु आशाती छे। अतेती ई 8मो हस्सो वेजारो छे। अब सेवेन आवो 9मो हस्सो अगडी दी हारीन वांचरो छूं। आचो सामळो। यूदयामा छ जको देवेर जनुन देमले जे मदतेर कारणे तमेन म लकेर जरूर छेनी। तम मदद करेने तयार छो कन मन मालम। मासिदोनियामा छ जे भाईबंदुने तमार कारणे म बड़ाईती वाते किदो। ग्रीस मलकेमा छ जको भाईवो मदद करेने ये वर्षेती तयार छ कन म को। तमार वत्रावळ उंदेमा घण आदमियोने आशा लगाडी। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, सामळेके खबरीउने पौलु केरो जको वाते सासी कतराईको घणो आची वेताणी छे। यांसेमा पौलु यरूशलेमा छ जको पवित्र वासु गोळा के जको भेटेर कारणे लकरो छे। कोरिंथीर विश्वासुलेर प्रेमेर कारणे भेट देर कारणे केरो जको बड़ाईती वाते के जको पौलु कोजु वो रेणो कन रुजु करनो कन पौलु आशाती छे। आत्मार वडिती वो कतरा घणो वदेको वो देरो जको भेटेर वडिती आपण ग्रहण करलेवासु यरूशलेमा छ जको पवित्रउने कोरिंथी संगमेवाळ भेट देन मदद करनो कन पौलु उंदेन केरो छे। दिमो कोरिंथीर उतरम 9मो हस्सो 3मो हारीमा छ जको ये वातेउन सामळो। एर कारणे हमार बड़ाईरी वाते ठाली वाते न रजु तम तमार मदतेती तयार रो जेर कारणे ये भाईयोने तमाढे मेलरो छूं। भाईबंदो, कोरिंथी विश्वासुलेर भेटेने यरूशलेमेन देवळणो कन पौलु आशा दिकाळो, पण भेटेने गोळा करेमा जरा ठाट किदे। कामेमा दिकाळे जको अगडीरो प्रेमा आशा ओर पच दिकायनी। अगडीर प्रेमाने वारसेक छोड देरो आपण देखरे छां। अगडीर दाडुमा छ जको हुशार, देवेर डर, विश्वासुलेर प्रेम दाड़ जाऊ कर जु दिकायनी जु वेजावछे। जेर वासु पौलु आंग दिकाळो जको प्रेम आशा अब सदा दिकाळणो कन आशा कररो छे। दिमो कोरिंथीर उतरम 9मो हस्सो 4मो हारी। एकादवणा मासिदोनियाती जन माती सदा आन तम तयार छोनी कन मालम करलतो तमार कारणे बड़ाई करांतो हमेन कतरा लाज छूटछे, तमेन सदा लाज रछे। मार प्रेमीर भाईबंदो, कोरिंथीर विश्वासुल किजुको करारेर नई भेट गोळा करन यरूशलेमेन देमलेने तयार वेन रेणो कन उंदे ढई देमलरे जको भाईयुर कारणे कांई गड़बड़ करेर छेनी कन पौलु केरो छे। दिमो कोरिंथीर उतरम 9मो हस्सो 5मो हारी। जेर वासे ये भाईबंद माती आंग जान तम दजे धर्मेने तयार करीने इंदुन तमाडे मेलेर जरूर कन म केलदो। माऊ जना वो तयार रछे। जना तम जोर बारेती कोनी पण तमार खातरेर नाई देरो छो कन मालम वचे। भाईबंदो, देवेन देर बारेमा जोर बारेती कोनी पण जेर खातरेती जको देणो। देव दिनो जिमाईती देवेन देरो हापण सीख लेणो। जनाज हापणेन असीज। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेने, तमार कटमाळेने, तमार बेटबेटाने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।